अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, नाजरीन, सुनने वाले सामीन। आज कल की दुनिया में सामीन भी हो सकते हैं, नाजरीन भी हो सकते हैं, फेसबुक के व्यूअर्स भी हो सकते हैं। तो जहाँ कहीं भी आपको आवाज़ आ रही है या तस्वीर भी आ रही है, अस्सलाम वालेकुम। एक मरतबा फिर मौजूद उमैर खान आपके साथ टॉकिंग मेंटल हेल्थ में। और हमारी गेस्ट आज एक मरतबा फिर मैंने तंग किया और पूछा हफ्सा से कि जी ये टॉपिक है और क्या कहती हैं आप। हफ्सा ने बड़े ज़बरदस्त अंदाज में, बड़े पुरजोश तरीके से बोला जी बिल्कुल। और आपके लिए हम लाए हैं एक मरतबा फिर हफ्सा फ़ारूक हमारे साथ मौजूद हैं। और टॉपिक है जी कुछ 2 हफ्ते पहले मुझे एक पोस्ट आया, फॉरवर्डेड पोस्ट आया, वो जो मोटिवेशनल किस्म के पोस्ट होते हैं व्हाट्सएप पे। और उसी की वजह से फिर मेरे जहन में ये टॉपिक आया जिसको हफ्सा ने अप्रूव किया। तो वो पोस्ट कुछ इस तरह था। यूएस के किसी शहर में एक साहब ने अपने बीवी और बच्चे को कत्ल कर दिया और उसके बाद उस शख्स ने खुद भी खुदकुशी कर ली। जब पुलिस ने तफ्तीश शुरू की और पता लगाने की कोशिश की तो मालूम हुआ कि वो साहब बहुत ही एक कामयाब प्रोफेशनल थे। उनकी जो बेगम साहबा थी वो भी बड़ी ही ज़बरदस्त प्रोफेशनल थी। बच्चे 2 उनके स्कूल में जाते थे और काफ़ी ब्राइट स्टूडेंट्स थे वो लोग भी। फैमिली में कोई मसला नहीं था, पैसों की कोई तंगी नहीं थी, बहुत ही अच्छा लाइफस्टाइल था और कोई मसाइल वगैरह नहीं थे निजी ज़िंदगी में भी। मगर जब पुलिस ने दोस्त अहबाब से बातचीत करनी शुरू की, प्रोफेशनल्स के साथ बातचीत करनी शुरू की, तो पता ये लगा कि उन साहब की ज़िंदगी में कुछ रिसेंटली इस तरह की कुछ सिचुएशंस हुई थी कि थोड़ी जॉब उनकी डामाडोल होनी शुरू हुई, जिसकी वजह से उनके जो घर की मॉर्गेज पे असर पड़ना शुरू हुआ। उसकी वजह से जो उनके जहन पे तनाव था वो बढ़ता चला गया और ये सारी जो चीज़ें आहिस्ता आहिस्ता स्नोबॉल होती गई, बढ़ती चली गई और 1 से 2, 2 से 4 होती चली गई। और उन साहब को ये समझ ना आई कि अब इस सिचुएशन से मैं कैसे निकलूं बाहर। और जब उनको ये नहीं समझ आई और वो जो गली जिसमें वो जा रहे थे, इस एक जो अनइंटेंशनल और जो उनके कंट्रोल में जो ये एक फेलियर की सिचुएशन थी कि जॉब की सिचुएशन में मुश्किलात आ रही हैं, घर की मॉर्गेज पे मसला हो रहा है, जॉब जाने वाली है या चली गई है और घर से शायद हम निकाले जाएं, फिर क्या होगा। इस सिचुएशन को हैंडल ना कर सकने की वजह से उन साहब के जहन में सिर्फ एक बात आई कि इस सब का सब एक ही तरीका है, इस सब जो मसले से निकलने का, और वो ये है कि मैं खुदकुशी कर लूँ। तो उन साहब ने अपनी फैमिली को पहले शूट किया और फिर उन्होंने खुदकुशी कर ली। अब जब इस केस स्टडी को देखा गया, और ये सब हाइपोथेटिकल है, मुझे एक पोस्ट आया था, आई डोंट नो इसमें कितनी सदाकत है, मगर आपके साथ मैं क्यों शेयर कर रहा हूँ और हफ्सा को मैंने क्यों इस चीज़ के बारे में पूछा, वो ये कि जब इसके बारे में छानबीन की गई तो मालूम ये हुआ, लॉन्ग स्टोरी शॉर्ट, कि वो साहब ज़िंदगी में कभी फेल नहीं हुए थे। स्कूल में वो कभी फेल नहीं हुए थे, यूनिवर्सिटी में कभी फेल नहीं हुए थे, जॉब हमेशा वो टॉपर रहे अपने काम में, अपने निजी मामलात में। कभी उन्होंने ज़िंदगी में शिकस्त नहीं देखी। और चूंकि वो इस राह पर गुजरे ही नहीं, शिकस्त के दोराहे पर आके खड़े ही नहीं हुए, कामयाबी और शिकस्त के, उन्होंने सिर्फ कामयाबी का रास्ता देखा। तो जब जिंदगी में थोड़ी मुश्किलात आई उनके सामने, तो उनके पास एक ही हल नजर आया और वो था राह फरार। तो ये तो था जी वो पोस्ट कि जिसकी वजह से मेरे जहन में आया कि क्यों ना हम इस चीज़ पे बात करें, फियर ऑफ फेलियर, कि शिकस्त का खौफ हमें कहाँ तक ले जा सकता है, क्या है, क्यों है। और ज़रा एक्सपर्ट की राय लेते हैं कि उनके प्रोफेशनल ओपिनियन में हम क्या कुछ कर सकते हैं, क्या नहीं कर सकते। तो हफ्सा, बहुत बहुत शुक्रिया आज टाइम देने का। हम किस तरह डिफाइन करते हैं फेलियर को, शिकस्त को, उससे शुरू करते हैं और फिर ज़रा आगे बात लेके चलते हैं। वैसे तो अगर लिटरल मीनिंग में देखें तो शिकस्त क्या है, शिकस्त सक्सेस का ना होना, ठीक है, लिटरल मीनिंग में तो यही है। लेकिन अगर हम इसको थोड़ा सा और डीपली जाएं तो फेलियर बेसिकली 2 तरह की हो जाती है, फिजिकल या साइकोलॉजिकल।
कुछ जंगें हम सिर्फ साइकोलॉजिकली हारते हैं और कुछ जंगें हम फिजिकली हारते हैं। तो वो जो हार है दैट इज एक्चुअली योर फेलियर, अगर हम सिर्फ इसकी टर्मिनोलॉजी की मीनिंग्स को देख रहे हैं। अगर हम इसको लाइफ कॉन्टेक्स्ट में देखते हैं तो बड़ा इंटीग्रल पार्ट ऑफ लाइफ। फेलियर के बगैर किसी की जिंदगी मुकम्मल नहीं है। जैसे भी आपने एक स्टोरी नरेट की, इस स्टोरी के अंदर जो गैप था वो यही था कि उस शख्स ने कभी फेलियर को एक्सपीरियंस नहीं किया, और जब उसे लाइफ ने फेलियर दिया तो क्योंकि उसके पास वो कोपिंग स्किल्स ही नहीं डेवलप हुए थे कि वो उस फेलियर को हैंडल कर पाता, तो उसके मैल अडेप्टिव कोपिंग स्किल सामने आए और उसने अपनी भी जान ले ली और अपनी फैमिली के भी प्यारों की जान ली, क्योंकि उसके अंदर वो स्ट्रेंथ नहीं थी। इसलिए जितने ज्यादा फेलियर अर्ली लाइफ में स्टार्ट हो जाएं, उतना ही आपके अंदर रेजिलेंस, रीबिल्ड होने की ताकत, रीथिंक करने की ताकत, अपने आप को रिव्यू करने की ताकत डेवलप होती है। एंड समटाइम्स दैट फेलियर ब्रिंग्स समथिंग न्यू इन योर लाइफ। कई दफा कुछ फेलियर्स आपको एक नई लाइन इन लेंथ जिंदगी में देते हैं। फेलियर इज वेरी इंपॉर्टेंट, वेरी इंटीग्रल पार्ट ऑफ लाइफ। इसको हम हर किस नेगेट नहीं कर सकते। हम इसको सब ये नहीं कह सकते कि सक्सेसफुल ना होना फेलियर है। बेसिकली फेलियर एक तरह से आपको एक्सपीरियंस है, और एक्सपीरियंस सारे ही अच्छे बुरे एक्सपीरियंस होते हैं, और एक्सपीरियंस लर्निंग है। सो फेलियर इज आल्सो अ लर्निंग। ओके, अच्छा, सिंस के हम बात कर रहे हैं फेलियर की, जब हम बात करते हैं बच्चों की, तो बच्चों को हम फेलियर किस तरह एक्सप्लेन कर सकते हैं, एक, और दूसरा, क्या कोई उम्र है कि जो सही उम्र है बच्चों के साथ इस टॉपिक पे बात करने के लिए, कि उन्हें समझ भी आ जाए और उन्हें थोड़ा इस चीज़ का एक अंदाज़ा हो जाए, हाँ यार ये एक कॉन्सेप्ट है जो मुझे आगे चलकर मुझे इस चीज़ से निपटना पड़ेगा। जैसे आपका ये क्वेश्चन है, इसका सेकंड पार्ट पहले आंसर दिया जाएगा और फर्स्ट पार्ट को मैं बाद में करूंगी। एग्जैक्ट एज टू हैंडल द टू टॉक अबाउट फेलियर। हमारे एग्जैक्ट एज की डेफिनेशन अगर मैं साइकोलॉजिकल टर्म में कहूँ, बच्चा जब दुनिया में पैदा होता है और वो बैठना शुरू करता है, देन क्रॉल, देन सिटिंग, और फिर उसके बाद वॉक, तो वो बेसिकली इसी फेलियर और सक्सेस के ट्रायल से ही लर्न करता है। कभी वो गिर जाता है, फिर आप उसको इंकरेज करते हैं, तालियां बजाती हैं, फिर आप उसे बकअप करती हैं, फिर आप उसको क्लैप करते हैं, वो फिर खड़ा होता है, फिर वो गिर जाता है, वो रोता है, आप उसको प्यार करते हैं, थोड़ी देर के लिए छोड़ देते हैं, फिर खड़ा करते हैं। दिस इज द फर्स्ट लेसन कि फेलियर को फेलियर नहीं लेना, बल्कि फेलियर से सीखना है। एक फेलियर में क्या तुम्हारा गलत है, हो सकता है भी तुम्हारी टांगों में इतनी स्ट्रेंथ नहीं है, तुम्हें किसी चीज को पकड़ के करना है। लर्निंग प्रोसेस तो मेरा ख्याल है जब बच्चे की जबान नहीं भी लगी तो हम जब से स्टार्ट कर देते हैं उसको बताना कि फेलियर को हैंडल कैसे करना है। अब एक दफा जब बच्चा गिर गया, उसके बाद आजकल की, जैसा मैं आपको इस सिनेरियो को थोड़ा सा आज के दौर से रिलेट करती हूँ, अब जो माएँ हैं वो बहुत इस सोशल मीडिया की माएँ हैं, ठीक है, वो सब कुछ नेट पे सर्च करती है, नेट पे पढ़ती है, बच्चा चलेगा कैसा, वो जमीन पर नहीं छोड़ती जी, जाम्स होते हैं, बैक्टीरिया होते हैं जी, फलां हो जाएगा फलां हो जाएगा। बच्चे 3-3 साल तक की उम्र में चलना नहीं सीख रहे, वो क्रॉलिंग ही कर रहे हैं जी। पता चलता है इसको मैं नीचे नहीं उतारती, गोद में ही रखती हैं, गोद में रखती हैं, क्योंकि वो एक आध दफा जब उतारा था ना, उसका दांत टूट गया था, उसकी टांग छिल गई थी, उसको ब्रूस आ गया था। अब जब आपकी सोच ये हो गई है कि फेलियर आपने बच्चे को हैंडल ही नहीं करने देना, वो बड़े होके भी लाइफ के फेलियर्स क्या हैंडल करेगा, वो तो यही सीखेगा ना। अब जब तक आप उसको हिट एंड ट्रायल में नहीं डालेंगे, उससे गुजरेगा नहीं। क्या आप कोई लर्निंग सीख सकते हैं फेल हुए बगैर? मुझे तो नहीं लगता कि इंसान जिंदगी का कोई भी लेसन फेल हुए बगैर लर्न कर सकता है। आप, मैं, हम सबकी जिंदगियों में बड़े फेलियर्स हैं, और फेलियर्स ने ही आज आपको वहां पहुंचाया और मुझे यहाँ बैठाया है, वरना हम यहाँ ना हो। ठीक है, हर फेलियर ने हमें एक नई लाइन एंड लेंथ दी है। अच्छा यार मैं ये नहीं कर पा रहा, अब ये करूं। अब ये पहला सवाल तो ये कि बहुत अर्ली टाइम में ही स्टार्ट हो जाता है, एज इसका ये। सेकंड क्वेश्चन क्या था हमारा कि बच्चों को कैसे सिखाया जाए फेलियर है? जी हाँ। सबसे पहले मॉडलिंग है। एक हमें लगता है कि कम्युनिकेशन सिर्फ जबान की है, मैं हमेशा कहती हूँ ये तो बहुत छोटा सा पार्ट है ना, 30-20% कम्युनिकेशन स्किल थ्रू वर्बल एक्सचेंज ऑफ आइडियाज। व्हाट अबाउट द 70-80% जो आपकी मॉडलिंग, आपकी बॉडी लैंग्वेज आपके बच्चे को कन्वे कर रही है। आपकी गाड़ी खराब हो गई और आपने शिट दे के गाड़ी पे मुक्का मारा और 4-5 गालियां शो की और सर पकड़ के बैठ गए और चीखना शुरू कर दिया, सो इट्स योर फेलियर हैंडलिंग, क्योंकि आप एक ड्राइवर थे और आपकी कामयाबी ये थी कि आप हमें हमारी डेस्टिनेशन पे पहुंचा दें। ठीक है, आप और मैंने आज ये शो करना था और एकदम पता चला मेरी लाइट चली गई आपकी, और मैंने गुस्से में आके मोबाइल दे मारा, और ये मेरी फेलियर है। ये मेरे बच्चे मेरी बॉडी लैंग्वेज से सीख रहे हैं।
گھر کے اندر سکھایا جا رہا ہے. سو آئی مین ٹو سے کہ آپ کو یہ سکھانا ہے بچوں کو سب سے پہلے زبان کے استعمال سے پہلے اپنے ایکشنز, پھر اس کے بعد جتنی دفعہ فیلئر آتا ہے وہ جس بھی ایج بریکٹ میں آتا ہے, 2, 4, 6, 8, 10, 15, 16 یا ٹین ایجرز کی لائف میں آتا ہے, ڈو ناٹ شٹ یور سیلف, ٹاک اباؤٹ اٹ. اس میں آپ کے اندر وہ کریٹیکل سکلز ہوں جس میں انالیسس کر سکیں, آپ اس کو انالائز کریں, اس سچویشن کو ہوا کیا, کیوں ہوا, میرا کتنا کنٹریبیوشن تھا, ایکسٹرنل کنٹریبیوشن کیا تھا, آلٹرنیٹیو مینس پہ ہم کیا کر سکتے ہیں. سو یو کین ری تھنک اینڈ ری بلڈ یور سیلف. تو آئی تھنک اس طرح کریں تو اس سے آپ اس فیلئر کو صحیح. اچھا, اس میں اب ایک بہت ہی زبردست پوائنٹ آپ نے ریز کیا ہے, اور وہ یہ ہے کہ کیوں امپورٹنٹ ہے کہ ہم خود بھی یہ سمجھیں, جتنا جلدی ہو سکے سمجھیں, اور جتنا جلدی ہو سکے بچوں کو بھی سمجھائیں کہ فیل ہونا اور کسی بھی چیز میں ہار جانا یا کامیاب نہ ہونا ہماری زندگی کے لیے اتنا ہی ضروری ہے جتنا ہمیں مسلسل فتوحات ہمارے لیے ضروری ہیں, ہماری ایگو کے لیے, ہماری موٹیویشن کے لیے. دیکھیے لائف جو ہے نا وہ بک کے اندر نہیں, ٹھیک ہے, لائف جو ہے وہ ریالٹی ہے. جو ہم بچہ اپبرنگ کرتے ہیں نا اس کو بڑی ایک پروٹیکٹڈ انوائرمنٹ میں ہم رکھتے ہیں, ٹھیک ہے. جیسے میرا گھر ہے, میرے بچے ہیں, میں نے ان کو ہر گرمی سردی سے بچانے کے لیے ہر انتظام کیا ہوا, ٹھیک ہے. باہر کوئی مسئلہ ہو جاتا ہے, جب بھی میں ایز اے مدر یا فادر انٹرویو کرتی ہوں, لڑائی جھگڑا سب میں ہینڈل کرتی ہوں. پڑھائی کے کالج یونیورسٹی تک میں نے ان کا ہاتھ پکڑے رکھا. بٹ واٹ اباؤٹ دا پریکٹیکل لائف جو یونیورسٹی کے گیٹ کے باہر شروع ہوئی ہے, جب ان کو خود کمانا ہے اور اس کمانے کے لیے دھکے بھی کھانے ہیں, پھر انہیں زندگی کی تمام وہ تلخ حقیقتیں دیکھنی ہے کہ بھائی یہ کوئی رولز نہیں فالو ہوتے, یہاں 2 نمبریاں چلتی ہیں, یہ کام سیدھے کام سے نہیں ہوگا, تو یہ سب کچھ دیکھنا ہے. وہ سب ریالٹی اور گندے فیسز اور سوسائٹی فیس کرتے ہیں, ٹھیک ہے. اس لیے بہت امپورٹنٹ ہے کہ بچے کو یہ چیزیں آپ اپنے گھر سے ہی سکھائیں. باہر جب دنیا آپ کو سکھاتی ہے نا تو وہ بہت اچھے اور پیارے طریقے سے نہیں سکھاتی, وہ بہت غلط مین سے سکھاتی ہے, ٹھیک ہے. بہتر ہے کہ بچے کو یہ سب کچھ ہینڈل کرنا آپ گھر سے سکھائیں. سیکنڈ چیز یہ بھی ہے کہ ہم لوگوں کا جو اب سینیریو ہے, جو ساری دنیا میں دیکھا جا سکتا ہے, اسپیسیفکلی ہم جو ایشینز ہیں, پاکستانی کلچر کے لوگ, ہمارے اندر ایک بہت بڑی پرابلم ہے. ہم نے ایک ریس سسٹم بنا لیا ہے. ایجوکیشنل سسٹم میں تمام بچے 90+ والے ہوتے ہیں. کبھی کبھی نا مجھے ہوتا ہے, وہم ہوتا ہے کہ یا تو میرے بچے ایب نارمل ہیں یا دنیا کے سارے بچے ایب نارمل ہیں. ہمارے وقت میں کلاس میں ایک ٹاپر ہوتا تھا, وہ بھی 85-86% والا, اور ہم سارے نلائکوں میں ہوتے تھے پیچھے 50, 60, 65, 62, اور پاس ہونے پہ بھی بڑے ہی ہیرو بن کے پھرتے تھے. آج کا بچہ سارا کا سارا 90+ ہے, 99+ ہے. ابھی آپ نے میٹرک کا رزلٹ دیکھا ہوگا جو کووڈ میں آیا پاکستان میں, 1100 مارکس آلموسٹ میرا خیال ہے 700 بچوں کے آئے. اتنا جینیس پاکستانی یہ کدھر ہوتا ہے, مجھے تو نظر ہی نہیں آتا کہاں بیٹھا ہوا ہے. ایکچولی یہاں پر گڑبڑ ہے, یہاں سے فیلئر ہینڈلنگ نہیں آ رہی ہے. پہلے تو آپ اسکول سسٹم میں ہی فیلئر ہینڈلنگ سکھائے نا بچے کو, تم نے غلط لکھا نہیں ملیں گے مارکس, تم ہمیشہ ٹاپ نہیں کر سکتے. بچوں کے اندر بلڈ ہوتی جا رہی ہے. میں نے بچوں کی باتوں میں سنا ہے, وہ آپس میں بیٹھ کے کہتے ہیں کہ تو ہو ہی نہیں سکتا. ہمارے نمبر کیسے, مجھے تو یاد ہے میں نے تو میٹرک کے ایگزام دینے کے بعد 100 نمبر مانتے تھے کہ اللہ میں پاس ہو جاؤں. کہ میرے بچے اتنے کیسے, آج کی نسل اتنی کانفیڈنٹ ہے کہ یہ کر جائے گی. ان کو بڑا یقین ہے اپنی ذات پہ, کیونکہ ان کو سسٹم نے ایسا بنا دیا, ان کو یہ بتا دیا کہ آپ سکسیس اسٹوری ہیں, اور یہ سکسیس اسٹوری باہر جا کے فیل ہو جاتی ہے سب سے برے طریقے سے. یہ بالکل نہیں چل پاتی مارکیٹ. پھر یہ لوگوں پہ بلیم گیم کھیلتی ہے, وہ فلاں میرے خلاف ہے, فلاں میرے خلاف ہے, فلاں مجھ سے جیلس ہوتا ہے. اور یہ میں دیکھ رہی ہوں کیونکہ میرے پاس آتی ہی یہی کیٹیگری ہے جو آ کر کبھی باس کو گالیاں دیتی ہے, تو کبھی سب آرڈینیٹ کو, کبھی بیوی کو, تو کبھی ماں باپ پہ گلے شکوے کہ انہوں نے یہ کر دیا. ایکچولی فیلئر ہینڈلنگ آ ہی نہیں رہی, سسٹم میں ہی نہیں ڈال رہے. اچھا, اس پہ بڑا ویلڈ پوائنٹ آپ نے ریز کیا کہ میرے پاس آتے لوگ ہیں, کبھی باس کو گالیاں دے رہے ہیں, کبھی کسی کو. تو اب ایک بچہ بڑا ہو گیا ہے, وہ جاب شروع کی ہے اس نے یا خاتون نے, اور اب آ کے باس کے ساتھ نہیں بن رہی, یا تھوڑی سی سچویشن آفس میں ذرا گمبھیر ہوئی ہے, تو کتنا حصہ ہے ان ساری چیزوں کا کہ جو پیرنٹس نے نہیں سکھائیں یا جو اسکول میں نہیں سیکھیں, یا جیسے اگر اسپورٹس میں ہار جیت ہوتی رہتی ہے یا کبھی اسپورٹس نہیں کھیلے بچے نے, تو وہ کتنا زیادہ اثر انداز ہوگی وہ چیز اس فیلئر کی ایبسنس پروفیشنل لائف میں, اور کس حد تک یہ جا سکتی ہے پریکٹیکلی. میں نے تو ایک اسٹوری سنا دی تھی فارورڈڈ پوسٹ کی,
مگر آپ تو دیکھتی ہیں کس حد تک یہ چیز انسان کی زندگی پر اثر انداز کر سکتی ہے. کہ اس کا اثر تو 60 to 70% ہو رہا ہے لوگوں پر. جب وہ پریکٹیکل لائف میں آتے ہیں وہ سیناریوز کو سمجھ ہی نہیں پاتے, وہ چیزوں کو ہینڈل ہی نہیں کر پاتے, تو یہ پتہ ہی نہیں ہوتا ان سے ڈیمانڈ کیا کی جا رہی ہے اور ان کے اندر کتنی صلاحیت ہے اس ڈیمانڈ کو پروڈیوس کرنے کی. وہ آ کر بار بار یہ بتاتے ہیں ہمارا 4 CGP ہے, 4 CGP ہے, ان کی بات ہی شروع 4 پہ ہوتی ہے, اینڈ پہ 4 پہ ہوتی ہے. جب آپ ان کے سامنے کوئی سسٹم کوئی چیز رکھ دیتے ہیں اور کہتے ہیں کریں بھائی اس پہ کام, تو وہ کہتے ہیں یہ تو ہمیں پتہ ہی نہیں, یہ تو ہمیں سکھایا ہی نہیں گیا, ہم نے تو کیا ہی نہیں. اچھا پھر سیکھنے کی صلاحیت بھی ختم ہو گئی ہے کیونکہ فیلئر ہینڈلنگ تو ہے نہیں. آپ تو یہ ایکسیپٹ ہی نہیں کر رہے کہ مجھے وہ سمجھتے گئے ہیں کہ ہمیں سب آتا ہے. اس کی جو ورسٹ شکل ہم دیکھ رہے ہیں نا وہ ایکو سینٹرزم ہے, وہ اپنے آپ کو آئسولیٹ کر لینا ہے, وہ اپنے آپ کو ایک بت بنا لینا ہے کہ یار میں پرفیکٹ ہوں, میرے اندر سارے کچھ تھا, یہ سسٹم میرے اگینسٹ ہے. پھر سسٹم میں خرابیاں, پھر پاکستان کو گالیاں, پھر پاکستان کی ہر چیز کو گالیاں, پھر اس کے بعد پاکستان چھوڑ کے باہر چلے جانا اور باہر جا کے ماشاءاللہ برتن بھی دھونے, کپڑے بھی دھونے, استریاں بھی کرنی, سب کچھ کر لینا ہے کیونکہ پتہ ہے کہ اوقات تو ہماری یہی ہے کیونکہ ہم سیکھ کے نہیں جا رہے. دیکھیں فیلئر ہینڈلنگ جتنے لوگوں کی اچھی ہوگی, جتنے آپ نے بھی یہ پڑھا ہے اور میں نے بھی پڑھا ہے اور اسٹڈیز یہ پروف کرتی ہیں کہ جتنے ایوریج اسٹوڈنٹ ہوتے ہیں, جتنے فیلڈ انڈیویجول ہوتے ہیں, ان کا سکسیس ریٹ ان فیوچر زیادہ اچھا دکھتا ہے کیونکہ وہ پریکٹیکل لائف ایکسپیرینس سے سیکھتے ہیں. یہ بہت بڑا ایک آرٹ ہے, اپنے فیلئر سے لرن کرنا ایک آرٹ ہے. اپنے آپ کو دیکھیں, میں آپ اپنی خطاؤں کو نہیں دیکھ پاتے, بہت مشکل لگتا ہے, بڑا گندا سا چہرہ ہوتا ہے اس کا, اس کو ہینڈل کرنا ایک بڑی آرٹ ہے جو صرف اور صرف جب آپ فیلئرز لیں گے اور ان فیلئر سے اوور کم کریں. فیلئر کا مطلب یہ نہیں ہے کہ فیلئر میں وہ بندہ فیلئر کو ایکسپیرینس کرتے ہوئے زندگی ختم کر کے جس کی سٹوری آپ نے نریٹ کی ہے. ایکچولی فیلئر ہینڈلنگ سیکھنا از مور امپورٹنٹ ان فیلئر. فیلئر آئے گا, فیلئر آپ کو بھی آئے گا, مجھے بھی آئے گا, آج آئے گا, کل آئے گا, پرسوں آئے گا, روز آئے گا. فیلئر کیسے نہیں آ سکتا؟ ہم ایک جیسا آپ نے ابھی سٹارٹ میں ہم نے بات کی کہ ہم کوئی بھی چیز سٹارٹ کرتے ہیں بڑا سوچ کے, بڑا سمجھ کے, ہمیں نہیں پتا ہوتا ان دا اینڈ ہم کہاں پہنچنے والے ہیں. شروع کہیں سے ہوتی ہے, اینڈ کہیں پہ ہو جاتی ہے. وہ تو فیلئر تو آپ نے, میں نے, ہم سب نے ایکسپیرینس کرنا ہے, لیکن اس کی ہینڈلنگ از ویری امپورٹنٹ. اوکے, زبردست. اچھا اس پہ جو آپ نے بات کی, اس کو اگر ہم کہتے ہیں نا ٹو برنگ اٹ ہوم, کہ بہت ہی ہمارے لیول پر, اسکول وغیرہ کے لیول پر نہیں, حکومت لیول پر تو میں جاؤں گا ہی نہیں, صرف ہمارے لیول پر وہ کیا پیرنٹس, وہ کیا ایک دو چیزیں کر سکتے ہیں جو خود بھی, پیرنٹس بھی, اور اگر کوئی ینگ ایڈلٹس سن رہے ہیں جن کی ابھی پریکٹیکل لائف شروع ہوئی ہے یا جو مڈ پریکٹیکل لائف ہے, کیا ایک دو چیزیں وہ امپلیمنٹ کر سکتے ہیں اپنی روزمرہ کی زندگی میں کہ جس سے ان کے لیے یہ تھوڑا سا آسان ہو, فیئر ہینڈلنگ یا اس کے بعد جو کانسیکوینسز انہیں فیس کرنا پڑتے ہیں کسی چیز میں ہار جانے پر, کسی چیز میں شکست خوردہ ہونے پر, تو کیا ایک دو چیزیں ہیں جو آپ ریکمینڈ کریں گی ایز اے پروفیشنل؟ سب سے پہلے تو ہم کیونکہ پیرنٹس کے لیول کی بات کر رہے ہیں نا, تو نارملائز کر, کچھ نہیں ہوتا بیٹا, ہر دفعہ اپنے ریس میں فرسٹ نہیں آنا ہوتا, ٹرینڈ بھی آ سکتا ہے, کچھ نہیں ہوتا. ایک بڑا مسئلہ ہے کہ پیرنٹس خود بڑے ایگوز ڈال دیتے ہیں بیچ میں. ہاں اس کا بیٹا فرسٹ آ گیا, تم کیوں رہ گئے, تم نے دیکھا فلاں کا بیٹا اس نے اتنی پوزیشن لے لی. بچے کے ذہن میں لگتا ہے کہ کمپیٹ میں نے جیتنے کے لیے کرنا ہے. کمپیٹ صرف جیتنے کے لیے نہیں ہوتا, کمپیٹ صرف پارٹ لینے کے لیے بھی ہوتا ہے کہ کلاسز نہیں لینی پڑیں گی, 10 دن آرام سے گراؤنڈ میں بھاگیں گے, کھیلیں گے. ہم تو اس لیے کمپیٹ کرتے تھے. اب بچے جو ہے وہ کرتے ہیں کہ کپ گھر لانا ہے, اور مجھے بالکل کپ میں انٹرسٹ نہیں ہوتا. میں کہتی ہوں تم جاؤ, اچھا ہے ذرا 15 دن دھوپ میں ذرا کھلے کلاس روم سے باہر نکل کے بیٹھ جاؤ گے. وہ نہیں بچہ سوچتا. پہلے تو پیرنٹس اپنا وے آف تھنکنگ بدلیں. پیرنٹس بچے کو یہ بتانا شروع کریں کہ بیٹا میرے لیے سب سے زیادہ امپورٹنٹ یہ ہے کہ آپ ہیلتھی ایکٹیویٹی میں پارٹ لے رہے ہیں. وہ کچھ بھی ہے, وہ اسکول کا کوئی رائٹنگ کمپٹیشن ہے, وہ پوئٹری کمپٹیشن ہے, وہ آرٹ کمپٹیشن ہے, وہ آپ کی کلاس روم کا ایک کمپٹیشن ہے. بچوں کے لیے تو یہی لیول ہوتا. وہ آپ کے کزن کے ساتھ آپ کی گھر میں بیٹھ کر ریس ہے, وہ کوئی گیم کھیلنا ہے, وہ لوڈو کا میچ ہے, اس کو برداشت کتنا سیکھیں. آپ اکثر دیکھتے ہوں گے کہ لوڈو کے میچز میں آج کل کے بچے کھیلتے ہی نہیں ہیں. ہمارے دور میں ہم نے لوڈو کے میچز بہت کھیلے ہیں, اور اس فیلئر کو ہینڈل کرنا بھی بڑا مشکل ہوتا تھا جب آپ کو نظر آتا تھا میری تیسری گوٹی بھی ماری گئی اور میں گیا, اور ہم اس میں کئی دفعہ وہ پورا اڑا دیتے تھے غصے میں کہ نہیں میں نہیں کھیلتا, بےایمانی ہوئی ہے. کئی دفعہ بےایمانیاں کرتے تھے. تو وہ چیزیں مجھے لگتا ہے یہ چھوٹی چھوٹی چیزیں ہم نے اپنی لائف میں سے جب سے کم کی ہے نا, ہم نہیں ہینڈل کر پا رہے.
हम चीजों को इतना सेंसिटिव ले लेती हैं। जैसा मैचेस हैं, मैंने बच्चों को रोते हुए देखा है, हाउ कैसे, ये तो बड़ी नकम्मी टीम थी ना, आज उसका लक था वो जीत गया। तुम सब्र करो। अच्छा, बीइंग पेरेंट पहले आप अपने बच्चे को ये बर्दाश्त करना, नॉर्मलाइज करना सिखाएं। और नॉर्मलाइज सिर्फ लफ्जों से नहीं होता, आपके फेस एक्सप्रेशन से भी होता है। एक पेरेंट मुझे आके कहती है कि मैं तो जी बड़ा नॉर्मलाइज करती हूँ, पर मेरा बच्चा ना बहुत जेलस होने लग गया अपनी क्लास के बच्चों से। मैं कहा अच्छा तुम कैसे नॉर्मलाइज करती हो? कि मैं उसे कहती हूँ कुछ नहीं होता, मेरा बेटा बहुत स्मार्ट है, बाकी क्लास तो सारी बेकार है। का बहुत प्यारा तरीका आपने नॉर्मलाइजेशन का रखा है कि आप उसके अंदर एक और कॉम्प्लेक्स डेवलप कर रही है कि तुम सबसे सुपीरियर हो और सब तुमसे कमतर है और तुम्हारे खिलाफ कोई साजिश हुई है। तुमने ये नॉर्मलाइज नहीं किया, तुमने तो उसको एक और साइकोलॉजिकल कंडीशन की तरफ धकेल दिया। नॉर्मलाइजेशन तो ये थी कि बेटा सब आप एक जैसे हो, आज उसने अच्छा खेला, वो जीत गया, कल आप जीतोगे, तो आपके लिए तालियां। दूसरे के बच्चे के लिए तालियां बजाना शुरू करें, दूसरे के बच्चे को थम्स अप करना शुरू करें, ताकि आपका बच्चा नॉर्मलाइज होना शुरू कर दे। मैंने ग्रेटली जो होते हैं ना उमेर आपके स्पोर्ट्स डे, जब आपका बच्चा विनर है ना, तो मैंने कई दफा देखा आप अकेले होकर तालियां बजा रहे हैं। मैंने लोगों को देखा है, वो किसी और का बच्चा आ रहा है ना, वो यूं बैठे हो, वो पोजीशन होल्डर है ना, वो देखेंगे भी नहीं, वो यूं इधर उधर देख रहे हैं। उनका बच्चा आएगा तो खड़े होकर तालियां बजाएगा। ये खत्म कर दें। ये एक छोटे छोटे स्टेप्स हैं। अगर कसम से दिल की सफाई कर लेंगे ना, हमारी जिंदगियां बहुत आसान हो जाएंगी। तीसरा ये कि बच्चे की फेलियर पे बात करें, टॉक टू हिम, क्या फील करते हो, कैसे फील करते हो, गुस्सा आता है, रोना आता है, अपने इमोशंस को एक्सप्रेस करना सीखो, उन इमोशंस को चैनलाइज करना सीखो। तो मेरा ख्याल है कि काफी हद तक ये मसले हैंडल हो जाते हैं। और अगर कोई फेलियर आपको ब्रेक पे ले जाता है, यानी कि आपको तोड़ देता है, आपका बिल्कुल स्टैमिना खत्म कर देता है, तो बहुत बेहतर है कि आप प्रोफेशनल हेल्प लें, आप खुद ना हैंडल करो। जैसे ये फैमिली जिसका नैरेटिव आपने सुनाया, अगर वो फैमिली थोड़ा सा ये करती कि उससे कोप अप नहीं हो रहा था और वो किसी साइकेट्रिक और साइकोलॉजिकल हेल्प में चली जाती, तो वो शायद उस डिप्रेशन में ना जाता जो उस फेलियर की वजह से आया, क्योंकि डिप्रेशन का एक कॉज फेलियर भी है, ठीक है। और जब वो ना उसको हैंडल कर पाया तो उसने अपनी जिंदगी ले ली, उसकी बैड कॉपी हमें नजर आई। मेरा ख्याल है कि थोड़ा बहुत आप हैंडलिंग अगर प्रॉपर कर लें, प्रॉपर प्रोफेशनल हेल्प से, तो फेलियर को आप हैंडल करना भी सीख जाते हैं। इसीलिए जरूरी है ना कि हम बचपन से सीख लें, ताकि हमें बड़े होकर बड़े बड़े फेलियर भी ना तोड़ें, बेहतर होता है। बिल्कुल जबरदस्त। क्वेश्चंस तो बहुत हैं, मगर आज के लिए हम अपनी जो ये नशिस्त है इतनी रखेंगे, क्योंकि इससे मेरे जहन में एक और टॉपिक आया है कि जिस पर थोड़ा सा मैं जिसको रिफाइन करूँगा और उसको हम इसी के साथ लिंक करेंगे। मगर एक चीज़ जो मैं जाते जाते बोलूँगा, बहुत बहुत शुक्रिया हफ्सा, कि इसमें मेरा बेटा वीडियो गेम्स खेल रहा था और गालिबन ये पिछले साल की बात है, और या उसने पिछले साल की शुरू की थी उसने, और 2-3 दिन खेल रहा, काफ़ी स्टेप्स हो गए उसके, एक स्टेप पे वो जाके फंस गया और इतना फ्रस्ट्रेट हुआ कि उसने ऑलमोस्ट अपनी जो कंसोल है वो ऑलमोस्ट फेंक दी, थोड़ी सी हल्की सी चीख भी मारी। और मैंने जब सुना तो मैं जाके उससे बैठा, मैंने पूछा उससे कि यार क्या हुआ है? कहता यार मैं मर गया, इधर मेरे से लेवल अप नहीं हुआ। अब मैंने उससे बोला कि यार लेवल अप नहीं हुए कुछ नहीं होता, कब से खेल रहे हो? कहता 3 दिन से मैं ट्राई कर रहा हूँ। मैंने कहा ओके, ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद आते हैं और फिर खेलते हैं। ये अलग बात है कि ब्रेक के आने के बाद भी उसे एक और दिन लगा उस चीज़ को लेवल अप करने में, मगर मुझे जो इधर सबक मिला वो ये मिला कि अच्छा हुआ कि मैंने उसे, और ये मेरी इंटेंशन नहीं थी, मैंने उसे खाने वगैरह के लिए या उसका ध्यान बटाने के लिए मैं उसे उस चीज़ से दूर लेके गया, और जब वो वापस आया तो उसने लेवल अप करना कोशिश शुरू की, तो उसको कोई और चीज़ मिली जिसकी वजह से वो लेवल अप हो गया उस चीज़ में। तो जब हम रिविजिट करते हैं अपने फेलियर को, तो इंटेंशनली या अनइंटेंशनली हमारा एक पर्सपेक्टिव उस चीज़ पे मुख्तलिफ भी पड़ सकता है। तो ये चीज़ मैंने तब सीखी। तो बात करेंगे इंशाल्लाह ताला एक और रिलेटेड टॉपिक पर, मेरे जहन में आया जब हफ्सा एक्सप्लेन कर रही थी। तो बहुत बहुत शुक्रिया हफ्सा आज इस चीज़ पे बात करने का। और वाले साहब हमेशा एक चीज़ बोलते थे, ज़्यादातर मैं उन्हें कोट करता हूँ, अब भी बोलते हैं कि बरखुरदार, जो सबक तुम अपने एक्सपीरियंस से सीखोगे ना, वो तुम जिंदगी भर नहीं भूलोगे। तुम चाहो तो मेरे एक्सपीरियंस से सीख लो,
अच्छी बात है, तुम्हें खुद नहीं गुजरना पड़ेगा, मगर वो सबक तुम जिंदगी भर नहीं भूलोगे जो तुम अपने तजुर्बे से सीखोगे। तो इसी के साथ आज इजाज़त दीजिए, और उमैर खान को, हफ्सा फारूक को, मुलाकात होगी टॉकिंग मेंटल हेल्थ में एक मरतबा फिर। बहुत बहुत शुक्रिया।